हम माता बहन सब बैठल बनी देखी ना आज पहली बार जीवन में कोनो ब्याह से दुगो लगावत नहीं कि राम विवाह में बेचारा ये कुछ चौपाई नहीं के बोले वो उल्टा पुल्टा चौपाई चौपाई हो याद रहे वो बोले आवता कि भगवान राम धनुष दूर से पहले 4 गो बात सोचत हनी कौशल्या किशोर इहो बतिया कहने भी तो आना चाहिए। कौशल्या किशोर जब हाथ में पिनाक लीन तोड़त में सींचे किन्हीं बात चारी की एक तुम में तोड़ू तो कुल में कलंक लगे, दूसरे में लोग कहे लोभ किन्ह नारी की, तीसरे न तोड़ू तो राजा का प्रण टूटे, चौथे में सोचे प्रभु रावण असुरारी की, 4 बात सोच प्रभु हाथ में पिनाक लीन्हा तोड़ दीना धनुषा शिव शंकर त्रिपुरारी। लाज नहीं खेलागत कुंदन भाई ए लजा मर्दी भगवान के पैसा हो, भगवान के बियाह के लोग करावे खातिर लोग बियाह सुने खातिर पैसा देते ई विवाह के भगवान राम के पैसा हो। ये पैसा से मर्दी तार बाल बच्चा खूब बढ़िया सुख चैन से जी ही मरते मरते तारा कोर फूट जाई। दुगो लइका लंगरे पैदा ले ली परमार बा चाची। हां बाची 100 अगर अभी तक ले निकेश बाबा अगर 20 जना ब्यास मरल होई हनु ओमे 2-3 जना जीवन जी के मरल होई न तब सारा जना अकाल मृत्यु मरत रे काहे हिनका ऐसन करम से किनहु के शुगर होला त किनहु के बीपी हाई त किनहु राम के रोजी खातिर भाई आराम से गद्दारी छी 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 तोबा नरक में भी जगह नहीं मिलता हट मर दे करा ना मिलता गजब ब्यास भाई लाज नहीं के हाथना लोग बैठ के माई बहन लोग बैठल बाकी को बियाह भगवान के को विवाह सुनने के मिली। ये बेवकूफ को ये भी नहीं पता है कि क्या कहना है भगवान हमरा कहता कि साढ़वा के कदू बोकवा जाके हुड़ी आवत रहे। हमरा आज ब्यास से पाला थोड़े पड़ल बा लीलगणा से पड़ल बा समझाई नहीं कैसे बोला समझाई आज बगो जय दी ये अब कथा तो जन गई देले बारे आ चौपाई जन भैया बोल देले बारे उ ठीक मनाई कि तुलसीदास जी वही घड़ी मर गइले जे रामायण लिखले बा तुलसीदास जी अगर जियत रहतन भाई काली माई तो क्रिया खके कहतनी फेर हेबर मर जइते ओही में एगो झलवहिया रे कहता कदन जे बकचोद ब्यास हो एगो रंजीत हित आइल बा देखो है ने अब कहे के तात्पर्य में देखो बाजार में बैल के कीमत 50,000 लागेला नु तो बैल के देहिया पर उठैया सरवजन सटर रहल वो ठइयो कहल सके बुझात कि हमरो बोली हमरो कीमत 85,000 बा बुर बानर ते उठै न होइस रे 3 रुपया के साफा चटलिया के मार दिबो ही जे दांतियर के पर जी देखो हम झलवहिया से ना बोली सही रंजीत के सब ब्यास गलती की सही भाई। अरे भाई ड्राइवर है ड्राइवर से बात करे खलासी को कौन पूछता है ए हित के काहे करे वो लेके चलियो ए चाची विवाह के तरफ हमनी के चले के बना जी ई जहां पहुंचा देले बरनु वही जैसे विवाह एकदम गर्द उड़ जेरू से सुनी त सही आनंद भाई लयदारी से कम ना वाला मिथुन बाबा के राम विवाह बुझ के असमन लयदारी हो जितना लयदारी गुदगुदाई उतने विवाह गुदगुदाई बियाह सबको थोड़ा होला तो बांठा के माथे मोर के गदू चढ़ गेलिए ढेर बा ए महाराज बियाह शादी नइखे भलब घी लागी अब एथी विवाह यहां के कहां पहुंचल बबुआ चौरा में भाई कहता कि का जने कहां बियाह बा भैया धनुष से दूर लगे फेरा में बारो पादी चल गई उ 4 गो भवन 4 गो मंडप 14 गो भवन बनवा देले कमला नदी के तौर पर। हां त काहे ना रंजीत के भेज दनी तिलक चढ़ावे के आज बुझली कि 14 गो भवन 4 गो मंडप बनवावे खातिर कमला नदी के तौर पर इनके गांव के दिन तेलुआ इंजीनियर गई रहे तेरा रे ब्यास के ऊपर परो ब्यास पे ब्यास रहे दब टाइम के कोनो काम नहीं के विवाह का के माता बहन के सुनाए ओकर बाद समय फिर देखब लोग अभी समय अब हम के समय महीना देखाई बबुआ हो भैया हो भगवान के विवाह पहुंचल बे कि राजा दशरथ जी बारात सज के तैयार बनी। अब देखियो कैसन का बारात है चाची कैसन का बारात सज के तैयार बा दूल्हा होइले नहीं हम मान ले कि बारात सज के बरतिया लो डेंटिंग पेंटिंग रेडीमेडिंग करके खड़ा हो जाओ अतले पता लगे कि दूल्हा फरार बा वो बारात जाई बारात सज के तैयार बा
राजा दशरथ जी के मन में चिंता समा गई कि दादा दादा बारात साज दिल बानी आ दुल्हा तो बारे वही जे दुल्हा तो बारे जनकपुर में जी हाँ जी बारात जाई कैसे गुरु वशिष्ठ के लगे दौड़ के गई बनी आ गुरु वशिष्ठ के लगे जाए कहतन कि ये देवता कि गुरु को सैया रौरी अरे पड़तानी पोइया बाबा जनतन बानी ए बाबा बाबा अरे बाबा जनतन बानी आ कौन चीज ए अरे आइल बात पाती मेहरबानी बाबा जनतन बानी आइल बात के पाती राजधानी रहुरा जनतन बानी गुरु वशिष्ठ कहत रहे कि का दिक्कत बा पाती आइल बतो आ तो जनकपुर से पाती आइल बकी बबुआ राम धनुष के तुर देले बारे आ जान जाई कि जयमाल हो गइल बा आ हमहु पतो ले आवे खातिर बेचैने बानी आ जान जाई कि दूल्हा तो हइले निखन बारात साज के रेडी बनी बारात जाई कैसे तनी बेकार चिंता कइले बारो राम आ लखन जनकपुर में बारे भरत आ शत्रुघ्न के सोहबलिया बनावो आ बलात परायण करावो खाली मुंह से कह दे सोहबलिया बनाओ क्या है कोई भी चीज बोलिए तो उसको समझाइए लोगों को समझ में आना चाहिए ना जी आना तो पंडतों का उतरो पटकौआ पीड़िया तो उतरो आई लगवा गोधर गुटे आई अरे छोड़ दी देना मारी हल्का की फेंक दे ललका भी है हाथ तोरी ब्यास के कसो लगो रे आज हमरा बुझाता हमरा राशि में हाफ मर्डर लिखतौ जजीमान हाँ जजीमान आज राशि में हमरा हाफ मर्डर लिखतौ राशि में कुंदन भैया बदमाशी लिखल बा जजमान ए चाचा जी अब यह गुरु वशिष्ठ के आदेश पाके भरत शत्रुघ्न के राजा दशरथ जी चाची सोहबलिया बना के अब बारात लेके पहुंच गई बनी कहां बा कमला नदी के तट पर कमला नदी के तट पर जो पहुंचनी राजा दशरथ जी पता चलल कि 27 दिन लगन नहीं खे अब बताए कि बिना लगन के बियाह होई विश्वकर्मा जी के बुला के वही कमला नदी के तट पर 14 गो भवन बनवावल गईल अब इनका से पूछ दिया कि 14 गो भवनवा केकरा केकरा खातिर बनवावे रहे अबे दांत चियार दी है नहीं के मालूम त कैसे मालूम रही अब व्यासगिरी करे के बा गा के जइब आ गुरामा मार के पुल के पीछा लेडी लड़ाई बताई ना किताब पढ़े के पड़ी महुआ मीठा छोड़ी अब रहुआ 14 गो भवन 4 गो मंडप बनल बा मालिक आ वही जा राजा दशरथ जी जनकपुर में खबर कइले बानी की राजा जनक के मालूम की लोगन से 27 दिन पहले बारात लेके आ गइल बनी सो तो 27 दिन खोलिया जाई तो मजा ना आई कुछ सखी सहेली के भेजी कि तिलक के विधि हो अब देखी की है वही कौना कमला नदी के तट पर हो ना मालूम होई अरे वो सबे सुन ले हो कम कि राम जी के मूर्ति बनावे खातिर प्राण प्रतिष्ठा से पहले 2 गो पत्थर बड़का बड़का लाद के ट्रक से आई रहे ध्यान बा वही कमला नदी के तट में से ऊ पत्थरवा आई रहे ई कोनो किताब में नहीं लिखल ना ई जनरल नॉलेज है पता करबो भाई तो तरह मिल जाई लेडी लड़ावल छोड़ा ए महाराज अब वही कमला नदी के तट पर जान जाई चाची की सखी सहेली आइल बरी आहा भगवान राम के तिलक चढ़ा आ तिलक जब राम जी के चढ़े खातिर आइल बा तो राजा दशरथ जी कहतनी जनक जी से कि सुनल जाओ सरकार रउआ 4 जनी बबुनी बारी हमरा 4 गो बबुआ बारे कहां रउआ दुल्हा खोजब कहां हम दुल्हन खोजब विचार बनैती तो यही माने भाते चारू निपटा दिए राजा जनक कहले कि आहा हमरा मुंह के बात छीन लेनी बोलाई 4 बबुआ के हम 4 बबुनी के बोलावतनी 4 बबुआ लोग के तिलक चढ़ जाओ 4 बबुनी बियाह करे खातिर रेडी बानी अब देखी देखाई बाजा बजल बा एगो लइका तैयार बारे 4 गो इहो कहानी आगे बड़ी पेच फंसत हवे इनका से पूछो हम गा के सुनाइबे महाराज अब देखी कि है रामचंद्र भाई के तिलक चढ़त हवे सखी लोग बात कितना सुंदर भाव में बबुआ कि कोई माना तिला चाउर
कोई मन धूप है आहे कोई मन गाई का घिवा से जगावा होला सुध है आहे कोई मन गाई का घिवा से जगावा होला सुध है देखी कि तीन मन तिल चाउर नव मन धूप है आहे छव मन गाई का घिवा से जगावा होला सुध है आहे छव मन गाई का घिवा से जगावा होला सुध है। और देखिए कि आहे सब गाँव के लोगावा रौरी बड़ी भाग है आहे रौरा दुआरा राम जी आईनी बनी के पहुना है आहे रौरा दुआरा राम जी आईनी करी ना पूजा ना है। बुझा तनु के असमल तिलक चढ़त में हां जी ये नरुवा सबे चाहत रही हो अरे त रंजीत लड़का वही का खोज ला एक लड़का चाहिए रंजीत हित लड़का के ना ए मिल गेले के हेद बनना ना रहती सुतल काहे के ना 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 देखी देखी बालक भगवान का स्वरूप है काहे लिए परेशान कीजिए आओ बाबू आवा आहा आवा तो हो बिया खाइए ले बहु आहा उमर तो अच्छा देखी ना जकरता मालिक से आग्रह बा कि अगर केहू होखे अगर घरे धोती के व्यवस्था एगो हो जाई हां बड़ी मेहरबानी तो बड़ी कृपा होई। खड़ा खोल दे हम विवाह हो तो धोती या साड़ी भैया चाहेला आहा आई तो लड़का ए भाई होई ना देखियो ऐसन जकरता खोजला से मिली ना एक पाउडर जुगाड़ इधर है तुम हॉस्पिटल में भटक रहा है। अरे पहले लड़का के चेक करी एने लेके आई खींच के हाथ आई तो दुल्हा सरकार आई आए बीच में आई बीच में आई अरे हे जो आई यार, वाह क्या क्या मेरे को दिखा रहे हो चैन भाई बंद करी चैन बंद करी चैन बंद बाबा है। यार साहब? इनकर वही पर ध्यान रहेला अरे ओ महाराज खाली चैन पर ध्यान रहता इहो इंजीनियर हो टीवी के तार जोड़े ले दुल्हा सरकार सबसे पहले रुआ अपन नाम बताई। नीतीश कुमार नीतीश कुमार और सब है। कौन बा नीतीश कुमार तो सिवान ढाला से हाथ हटाई थोड़ा परेशानी बा एबरा दारू चालू रखले रहत हां 5 आदमी मार के आई दोनों पैकेट ऊंच हो गई रही हाँ। जब से ई ससुरा बंद कइलक नु हां कहियो मेहरारू भर पैकेट नहीं खे मिलत मेहरारू खलियावे खातिर धन है नीतीश कहती कि कुमार चच्चा कहां गइरनी आज तो आधे पैकेट भइल बा, हम के रहे दे अब फिर दोसर पार्टी कोनो आई तब न माल चालू हां होई। ये सब चच्चक के दोस्त बा चच्चक चाची अच्छा लेकिन रउआ नीतीश कुमार है अरे तो महाराज पहले सिवान ढाला से हाथ तो हटाई ये महाराज काहे पीछे बेस सीधा हाथ रखिए हने आई तो नीतीश जी अपने का पढ़ी ले यस कौना क्लास में आरी बारी में ले लड़का ले। तेरा तनी से शायद बोलता ले। केकरा की है से आई देखिए हमरा नागदेव प्रसाद जी के परिवार से इस श्रद्धा के जय जयकार बबुआ माई जानकी खातिर पीला वस्त्र आइल बा साथ में हजारों हजार रुपया के दान आइल बा अंगना के सुहाग दुआरा के भाग हमेशा चमचम चमकत रहो बबुआ हां तो नीतीश जी रउआ आंगनबाड़ी में पढ़िले हां हां कौन क्लास में 10वां में आहा लड़का 10वां में। लड़का सरकारी बा हां तो कहां से देखी लिया चाची अगर ई 10वां में पढ़ले अगर लड़का प्राइवेट में पढ़ित भैया हां कहते हां 10th में पढ़िले 10th में सरकारी में पढ़िले ठीक बा तो नीतीश जी सुनी जनाना है कि जनानी जनाना के कर ए, हमारी हमरा जतना मौसा- रह देबो जनाना जनानी कहे कि हम मर्दाना होई मर्दाना है ले मौगा लेखा बोला तेरा घर कहे कि मर्दाना होई मर्दाना है तनी डकर के बोला ठीक है एगो काम करी मर्दाना जी तनी हई हाथ झारी झारी ए प्रदीप जी कहां बा भाई लौकत नहीं खे हौ हाथ झारी हई हाथ झारी हौ गोड़ झारी हई गोड़ झारी दुनु हाथ झारी दुनु गोड़ झारी
कूद जा अब नाक झाड़ के आहो बेंजू वाला के मुड़ी पे फेंक अरे भैया की न रहे दिनाक में के झरे के तो देखी एजा एगो बात बताई राउत तिलक चढ़त बियाह मंजूर बानू ना ओ यार तुम क्या क्यों शादी नहीं करना चाहते भाई साहब तुम्हें वो नहीं सताती है बियाह नहीं खे मंजूर बियाह नहीं खे मंजूर अब ले बियाह भरे तो चार गो रहते तो हर लड़का फेंका आहा रहे दिए बरा राम जी के रोल में बानी रे 3 आदमी के छोड़ दी है के बानी हां तो वो तीनों भाई के हम तो कहते बानी राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न रुआ काहे फेर चली ठीक है ए जाके हजाम के नाम का है जी ठाकुर ठाकुर के नाम नौआ चुप रह कौआ अच्छा आओ के बा हाजमीन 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 जा हाजमीन तैयारी करो लड़का ए महाराज हाजमीन अब देखी कि तिलक तू ते अपन काम कर तिलक नेहरू सभे आ गइल बानी आ तिलक नेहरू सभे तिलक चढ़े खातिर गइल बानी नाश्ता करा के हालांकि गाना नाश्तो के होला रोवा सभे के आग्रह होई त एकदम विधवत सुना दी रोका हो अभी धोती रोको अभी नाश्ता करे दो तिलक नेहरू रोक ने नाश्ता कर पहले के जमाना में देखी ना चाचा रउआ जमाना में दौरा में आवत रहे पूरी तरकारी आवत रहे नु हाजी ओकरा बाद आ गइल ठोंगा ठोंगा रउआ भरले हो फल दिन भर जौन छोटी छोटी लेके घर जीवन दू थप्पड़ मारी खाई के जल्दी मोड़ भर ठोंगा मोड़ा से 3 दिन पहले तिलक चढ़े से 3 दिन पहले मोड़ाए लगे और ठोंगवा के ऊपरवा का लिखो रहत लख चाची वेलकम न तो स्वागतम न तो स्वादिष्ट मिठाई आई है नु हाजी एबरा तो कंटेनर आ गइल बा माल हटाइए माल हाजिर है ए महाराज तो देखी ना तिलक नेहरू सभे के जब नाश्ता चले लगी हमने किया के माई बहन लोग कितना सुंदर भाव में गावत ल प्रदीप भाई अरे तो तिलक नेहरू सरऊ अरे तो पढ़ला अरे तो पढ़ला अरे तहरा नाश्ता के डिब्बा पोका लिखल बा पढ़ला नाश्ता के डिब्बा पोका लिखल बा पढ़ला भाई हो लिखल बा वेलकम स्वागत अब बाप रे हमनी की है के माई बहन लोग जॉन इंटर पास मेहरारू बैठिए सो आउ जानतनी ओकरा के का पढ़िए सो भइयो अरे ते तबार लिखल बा सुमार लिखल बा ए तबार लिखल बा सुमार लिखल बा तहरा दीदिया के 3 गो भातार लिखल बा तहरा दीदिया के 3 गो भातार लिखल बा पढ़ला केकरा तरफ से एक मिठवा ही थई का तिलक लेके आइल बानी तोरा बहिन के तेरा बहन के प्रणाम करो है ना अरे नाश्ता खातिर बा रोको ई महाराज हई देखी ना हई लौड़ काहे के ले बानी फेंक दी हित नाश्तावा हित में ठेलाई लौड़ देख के हमरा डर लगेला ई महाराज सनोज जी तिलक लेके आइल बनी हाथ तोरा बहन के बाप रे साफा लक्ष्मी निधि लागत रे इहे बुझाता सीता के बहन होवे सीता के भाई इहे होवे ए ना ऊ ओने इशारा ना देखी गड़बड़ ना खाली हित पर ध्यान देवे के बा हित हुए त हिते के अरे त हित हुआ हित निभाई बा का पांडे जी से बात तो हित हुआ हित निभाई बा का अपना दीदिया के प्रणाम करो हमरा पांडे जी से ए महाराज अब देखी कि यह दुल्हा सरकार के तैयारी होता हजाम आइल बरे आ दुल्हा सरकार के तैयारी करवत रहे आओ तनी हाजमीन जल्दी खड़ा हो गए महाराज अब देखी कि तिलक नेहरू सरकार कपड़ा लेके आहा मुकेश भाई के माता जी दोबारा दिले बनी खाली और पैसा दिले रहनी है बबुआ और बन रहस और वो महतारी जुग जुग जी ही ए धोती धोती कहाँ बादोला के धोती जल्दी से पहिरावा धोती जल्दी से पहिरावा धोती
एगो धोती पहनावत रहू तोरो सरो बियाह होई हाजमीन के तो पहना ही नहीं गया अरे हाजमी खत्म बिया खाली हजाम के फेर में रहती है रह ही तो का है ये हाजमीन का है का है? ये तो खाली सीधा के फेरा में रहता हाँ खाली सीधा ली एकदम खाली हितऊ के फेर में रहती है ए पोछका पोछका कहाँ दूल्हा के पोछका गर्दन पर ले बान्हा पोछका गर्दन पर ले बान्हा पोछका उदिलहा नाक मत सुह हाँ हाँ अरे भाई भग फारा बबुआ बाबा के कंपनी है बबुआ कोनो चीज के कमी ना मिली ए माला माला कहावा दुल्हा के माला जल्दी पहिराव माला जल्दी पहिराव माला ए रोको हो ए टीका टीका कहावा दुल्हा के टीका टीका बिनु लागो सफीका टीका बिना लागा सबेका बिना मेकअप के जाए तो तिलक दहरू खिसिया जाई हाँ जी मेकअप करो मेकअप भाई फुआ आइल बनी राउर पाउडर लेके ना लगवाए हाँ ब्यूटी पार्लर महाराज हाँ ए पाउडर पाउडर कहाँ बा दुल्हा के पाउडर जल्दी लगाव पाउडर जल्दी लगाव पाउडर हो गया गमछा कहाँ है दुल्हा का गमछा ए गमछा ए गमछा ए रुकई ना ए सुरेंद्र चाचा गमछा दिनु ए गमछा गमछा कहाँ बा दुल्हा के गमछा गर्दन में लटकाव गमछा गर्दन में टाई टाई ए टाई टाई कहाँ बा दुल्हा के टाई जल्दी पहिराव टाई टोपी ए टोपी तो दुल्हा के महलूक पड़ जाएगा अरे ये जानी साहब खत्म भी है ऐसे नहीं नहीं है ए टोपी टोपी कहाँ बा दुल्हा के टोपी जल्दी पहिराव टोपी टोपी पहिराव फोफी तनी सेंटिंग बेटिंग करा बढ़िया दिमाग खोलो तर दुल्हा अरे पहले दीवार के सेंटिंग के काम करते रहो मोजा पहनाओ जल्दी दोनों गोल में ए मोजा मोजा कहाँ बा दुल्हा के मोजा जल ए तारी छेक भैया चली तो महाराज देखो ना रे खोलो जल्दी मोजा ई कौन ही तो मोजा ले ले का अरे भैया ये तो आइल बड़े लेके सनोज बहन के नीतीश कुमार ले जास और ई तेरी बहनी का प्रणाम नीतीश करो कुमार ले जास आंगनबाड़ी में भर्ती करावे सर होय नीतीश कुमार बियाह करे खातिर तैयार बा आ जूता पहना दे बाबू जूता पहनाबो जल्दी सिंघल पहनाइए सिंघल है ए जूता जूता कहाँ बा दुल्हा के जूता जूता बेरे भागल कोता जूता लेके भागल कोता हाँ तनी अच्छा तो होई जन कालसा में अरे जूता की प्लास्टर भाई में गोड़ में रे कलसा सब का हो गइल कलसा आम के पल्लो तनी अच्छा तो छतले आई लोगन महाराज आ जूता की गोड़ में प्लास्टर भाई बा एकदम हमने के विधि पूर्वक बियाह कराएम जा ए ब्यास ले आई उहे ले आई आ तनी सा आम के पल्लो नहीं खे
ए बेयासी हाँ जी और जूता के गोड़ का प्लास्टर भइल बा। आ देखी तो दुल्हा के जूता कितना सुंदर बा। हाँ नयका मॉडल है नया मॉडल जूता हो हाँ है। अभी बात तिलक देहरू हित तू जानत रहे। हाँ कि कैसन सामान दिले बने ए महाराज देखी ना हाँ यह दुल्हा सरकार जान जाए कि देवता ला घोड़ में दरेस उरेस पहन के रेडी हो जाले नु। हाँ आ ओकरा बाद दुल्हा सरकार चली ले चौका में बैठे खाती। अब माई बहन लोग कितना सुंदर भाव में गीत गावेला बबुआ कैसे मास्टर। वाह बस यह दुल्हा सरकार जाने की तैयारी होके चलत तनी। अब वीडियो कैमरा वाला आगे हमारा कैमरा कहाँ है। अरे कैमरा उधर है कैमरा दो देखो ही है बाप रे फोन वीडियो कैमरा वाला के कैमरे छूट जते है। कैमरा में लगता है दुल्हा सरकार तैयारी होके चल देले बनी। अब माई बहन लोग वाला कितना सुंदर भाव में कि एक हारी ना निकले जहतला से एक हारी ना निकले जहतला से रामचंद्र दुल्हा निकली महल से कैमरा ए रामचंद्र दुल्हा निकली महल से। हंसी तनी हंसी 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 दुल्हा तनी मुत कराई तो ए मुस्कुराई रे। कैमरा में लगे तार फोकस अरे? मारा दुल्हा के मुंह पर। बाबू के टोपी मांगई बा पटने से बाबू के टोपिया मांगई बा पटने से ओ में मोती लगई गया पने से ओ में मोती लगई गया पने से। दुल्हा सरकार चौका पे आ जाइले। हाँ उत्तर दक्षिण दक्षिण कौन हो। अच्छा दक्षिण है बैठिए दुल्हा बैठी आई जे देखी दुल्हा सरकार बैठी ले तबो माई बहन सब गीत गावेला। उतर महे चूतर क के बैठी चाची एगो नेगे ने ओने ना होई जय गुरु गाना रोलन के याद होइले से चार गो बेसी गए हाँ एगो नेग के एहू जमाई बहन लोग गीत गावेला भाई। कैसे भगवान के बियाह अरे तो चंदन संहार चौका बैठी है रामचंद्र दुल्हा चंदन संहार चौका बैठी है रामचंद्र दुल्हा। काली में कहे पर बैठाई हाँ ठीक बा लौके के चाहिए और तनी होने दो घसकी। ए बाबूआ पापा तुहार ई सब कर हो मम्मी के लिए भैया तुहार इंजीनियर हो भाभी के लिए अब तिलक लेके आइले तोहरो सार हो दुल्हा के लिए। देखो तो, इतना सुंदर सार हाँ कुछ से ना मिली साफ मीठा ली 500 तिलक 200 रुपया में ए तिलक दहेज चोरी। 10 रुपया तो है। एकरी बहन के इतना भर दहेज में तो तिलक हम संकल्प ना कराई। एकरी बहनी का प्रणाम करो। हाँ जी बैठा के मारी ना आई सब। तिलक चढ़ावे खातिर आई हाँ आई भैया बैठियो जी अभी नीचे है जा आई ना। चौका पर बैठी महाराज का आई ना है जाई ना आई ना गमछी दी तनी मोड़ के आई तोरी बहिन बहिनी के के कोनो बहिन। दिक्कत ना हो बाबा दुल्हा ठीक बारे हाँ दीना महाराज मिथुन बाबा नुआइल बरे जा हाँ। ए जब बियाह कराब अभी दुल्हन के खोज जारी बा हां दुल्हन मंगवा के बन सुखरी करा के हाँ बिना सुहाग रात करैले हम जतनी आए एकदम हम रहिला के बात नहीं के हाँ।
अब ले आई आई देखी तो अछत तो पड़ले बह दे हाँ वाह यो दी यो हित का पाउंड फ्री में मिल ना गई ना हाँ इहो दी लूटा के काम बे महाराज ई कथी हो बाप रे इतना श्रद्धा भाव हम आज ले हतना जगह प्रोग्राम गवनी हाँ। लेकिन जितना श्रद्धा लोगन के बावे हाँ भले 1 रुपया नहीं मिलत परिवार भैया हाँ लेकिन मन लागता हाँ भले बिहार मेहरारू कहे कि नाती खालिए तू 7 बजे बारो हाँ बिना फीस के वकालत कइले बारो हाँ अब माल तो जो तोय बा दुनु प्यास करवल वन से छुपले नहीं खे हाँ लेकिन जाय दी श्रद्धा भाव वालन के जय बा हाथना लोग बा अभियो आशा बनौले बने कि कुछ मिल जाई हई देखी कि दुल्हा सरकार चौका पर बैठ गल बनी तिलक दहरू देखी कि हेदे तिलक चढ़े खातिर तैयार बनी हाँ बबुआ हो भैया हो। आने तिलक के काम शुरू बा माई बहलो गीत गावत कैसे रे बाबू कैसे अरे की गाई के गोबारे महादेवा आगारानी पाए गोजमतिया ओ महादेवा चौका पुराई सोने सेवा सागर के दोहाई ताही चौका बैठे ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गे क्षमा शिव धात्री स्वाधा स्वाहा नमस्तुते ताहि ताही चौका बैठे महादेवा गैले आगा साए हुदुका से बरले बौरा रे बिहारे जागाए सोने सेवा शंकर के दोहाई पंडित जी मंत्र पढ़ी ओम हरियम महाससिनः इंद्रो विदस्रवावः स्वस्तिन पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारक्षयो वरिष्ठनेमिः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु पृखदस्वामरुतः प्रसीदिमात्रः शुभयं ज्ञावानो विददये सुजगमयाय गणरजिहवा मनमासुरयक्षसो विश्वेनो देवाय वसाकमन्यहं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमार्घभियत्र स्थिरैरङ्गैतुष्टवा शतभिनुषे वहितं दधायु शतभिनुशरदो यन्ति देवा यत्रा न चक्रा जनसन्तुनो नामः पित्रासु यत्र पितरो भवन्तु मानव मध्या ऋषिगा द्रुगन्धो ओम दहु शान्तिरन्तरिक्ष गंगा शान्ति पृथ्वी शान्ति रापह शान्ति पूरी बनर लहु हो शान्ति पुनिया रल शान्ति रहो आलू दम परोड़ा दम सब मिला के शान्ति शान्ति दुल्हा खई है दुल्हन खई है आलू दम नहीं खे लास्ट में दही चूरा मिली खाए खाती बबुओ रे शांति शांति ओम अखंड हो तोरा नई हरावा गौरा दे सुनीले बाराई बैठे के मिलाले गौरा दे टूटही चाटाई सोने सेवा शंकर के दोहाई पंडित जी मंत्र पढ़ी ओम हरिओम ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम तनोहरी ला तोहरे बड़ा भाग से सार भेटा गइल बारे खूबसूरत सार इहो ही तो तिलक चढ़ावे चढ़ावे में बेचैन ओम सबखस्य एकदन्तस्य कपिलो जकर्णकलंबोदर सविघ्नो विघ्नासो विनायक धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजनम द्वादश सहितामानि नो जनामि प्रदक्षता विद्यारंभे विवाहे च प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटे चैवे विघ्नतस् अच्छा है गणेश पूजा अभी अपने समय आई रोकन ना हाँ हम समुख छेकदंतस्य कपिलो जकर्णकलंबोदर सविघ्नो विघ्नासो विनायक धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजनम द्वादश सहितामानि नो जनामि प्रदक्षता विद्यारंभे विवाहे च सर्वेषु निर्गमे तथा संग्रामे संकटे चैवे विघ्नतस् न जायते गुलाम ब्राह्म धरम देवं शशि वर्णं चतुर्भुजं प्रसन्न वदनं ध्यायते सर्वविघ्ने प्रशान्ते अभ्यात सूर्यार्थ पूजाया सुरासुर सायुने हस्ते मते गणाधिपते नमः दुल्हा जी कहीं ओ दो डोम कहत रहो भाई देख लो हम होई बड़ा हठी बा भन दांत हाँ हम मत तू पढ़बटो दो ने मनबो कहीं ओ दो का महाराज गंज
है महाराज अरे रउआ कहीं ओ देखी तो सार तो एक नंबर बारे रे भाई आ तो बहिनी का पानी हाय देखी जे बहिन बियाह है लब एक नंबर होखबे करेला हाँ कहीं ओ विष्णु परमात्मा परमात्मा जम्बूदीप जबूर प्रेम प्रेम तोरा भाला हो करे हाथ यो सार सिमसिमा है बा बिढ़िम बुढ़िम कहतनी न माने परमात्मा ने परमात्मा भरतखंडे मारखंडे मारकोंडे हम कहतनी भारतखंडे ही कहतनी मारकोंडे खंड मंडला करो हैं व्यास देव चराचरम ना माने कहीं ओम विवाह विवाह मुहूर्त ठीक बनी कहीं ओम ओम विवाह विवाह खाए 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 अंतु अंत कहा बानी जागा कारा भेजाई गणेश के पूजाए गणेश के पूजाई नहीं आएगा व्यास जी के मऊगी का खाए सोने शिवा शंकर के दोहाई। अच्छा देखी हई कितना उरे बात बच्चा जी को तरह से कि जले ना आई गणेश के पूजाई व्यास जी के मौगी का खाई आतना नु दिन बाउर हो गेल बाबा की गणेश पूजाई खा के हमरा मेहरारू के पेट चलता कतना पंडित जी लोग तक चरताला पिटा गई हाँ सही बात कर गणेश पूजाई खात खात बबुआ उ बिजनेस चलित है में बेकार कमाइल बनी वही पर आदमी कायम रहित देखी गणेश पूजाई लागी सरकार होई देखी शादी ब्याह कुल ही खाचरा के घर ह खाता लगे कि खर्चा करे बाप रे देखी ना शादी ब्याह कुल ही खर्चा के घर हौ को त खचड़ा के घर खाचरा के हां घर गणेश पूजाई आवे जल्दी आवे होने माता बहन सब के फलिए घर से आइल बनी लोग इहे नु ठीक नहीं खे बियाह होता जल्दी से गणेश पूजाई आओ ना तब बियाह भादरा में अटक जाई ही तो का बहिना होत रे है ना हां सच हो अच्छा कोनो बात ना सब के उसील के दे दी हमरा के हदी हां देखी तो सोना के हलक के ले आइल बनी वाह चाची और के बा अच्छा हलुक बगने चली जाए दी पे फोन नंबर दे दी रात भर के मिले अच्छा तो पे फोन नंबर दे दी कल सबके उसे डलवा बबुआ हो भैया हो इहे तिलक चढ़ल बा बबुआ हां आ तिलक चढ़ला के बाद जानिए कि हरदी धान बटाइल बा आहा आ हरदी धान बटैला के बाद जी तिलक धरू सरकार उठी आई कहां बनी आई जा देखी हजामों के कुछ खर्चा लगेला गुड़ धोवाई ले के दे दी लोगन हजाम के हां आ जाई पैंट जमे झाड़ के बैठी कुर्सी पर हाँ जाए। पानी जमा खोल के बैठी पीछे भी। रवा दुल्हा बैठा रही चुनरी बह दे आ हम तो आग्रह करब कि हाथना माता बहन सब बैठल बनी छत पड़ले बा हाँ तो रउए सब आके चुमा लेती तो कितना निमन लागी हां लड़का के चुमा ली आई जे के बस सभे घरे के हो जा दूगो कुर्सी जोड़ा बाबू दूगो कुर्सी जोड़ा हो हां जा लड़का के चुमा ली तनी उठ जाई रे दूगो कुर्सी लगाओ एक खाली में दूगो ना जाने किस रूप अजूरी बनाई दुल्हा सरकार बबुआ हो गहिर अजूरी बनाई आइलो लड़का के चुमाइलो लड़का के चुमा ली लो ए महाराज आ सखी लोग आवता कहता कैसे बबुआ कैसे आ खाली ना चुमावे के चाहिए देख लेम लोगन अगर कुछ होखे तो मिला के बा हई ना देखी अरुआइल पूरी बसाता इ नाश्ता इल बा हाँ। खाली नहीं तो हने धरी ये अब आगे आगे विजय आइल बा अब कुकुर ले ली आई। कुकुर बबुआ हो आ सखी लोग आवता कैसे और पहले के आवता पहले दुल्हा के चाची ओ चिमाई होई की हुबा दुल्हा के चाची माई लगे वाला के हुबा जी अरे रउआ के लाग हाँ तो पहले वहां कही कि दुल्हा कर जोड़िलो ना ओ जुरिया दुल्हा कर जोड़िलो ना ओ जुरिया अपना माई के परपरा नाम हो अजूरी
भरी अपना चाची के पर पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी आई जुमावे खातिर एकरा बात के चलता अब गोपाल गारी बहिन का नाम है एक नाम भौजाइया अरे भौजी खइबे ना पियबे मोटइबे कैसे भौजी खइबे ना पियबे मोटइबे कैसे अपना भैया जी के तोन पलोटइबे कैसे अपना भैया जी के तोन पलोटइबे कैसे मनोज सनोज हाँ। अरे राम रे कामना चौकी की बबुआ हो हाँ भैया आई है के भौजी यहाँ के का लगिले चाची अरे तो चुम चुम चुमावेली चाची सोहागिन बबुआ दुल्हा जी के चुम चुम चुमावेली चाची सोहागिन बबुआ दुल्हा जी के बस रुको भौजी है ये के नाम रीता रीता अरे रीता चुमेली रीता का मंगली रीता चुमेली रीता का मंगली और रीता दाछी पके बनारा भतार मांगली रीता चौरा में के ढढुआ भतार मांगली फुआ है अच्छा फुआ के चमा लो दी और कहूं आज के भौजाइया हैं दूल्हा के कन्या अच्छा वहां का लागत हो खब बबुआ हो का नाम हो वहां के बहन के का नाम हो वहां के बहिना के रबीता बबुआ हो भैया हो रबीता अरे तो रबीता छिनरो रुसहली केन हो जी अरे तो रबीता छिनरो रुसहली पकी सड़क पर सुतली रबीता छिनरो रुसहली पकी सड़क पर सुतली आ रबीता काय खातिर रुसल बारी काहे खातिर भैया तिलक चढ़ाए खातिर चल अइला हो हां हमरा खातिर लहंगा साड़ी ना किन हो हां लहंगा साड़ी ना किनबो हाँ। त जा तनी पक्की सड़क पे वही जे सुत जाए तब का होता रबीता खिसिया के पक्की सड़क पर सुत गइल बारी हां तब का होता हाँ। हई देखी ना अरे तो धोबिया के गदा हाया हवेला कदू है को चावेला स्कूलिया लइका आवेला कापी पर कलम चलावेला के हई है के भौजी ए हुआ के बहिनी है के लगन बा नाम अपन अरे नाम बताई नहीं भाई देखी ना ई तो गोपाल गारी हो हां गोपालगंज के गाड़ी अरे तपर भावती के चुम जानी दी है रे माई भैया के चोल जानी दी है अरे भावती के चुमे जानी दी है रे माई काहे काहे मत चुमे दी है काहे पर भौती आ तो बोका से छुआई लबिया रे माई एही से त भक भक बासा तिया रे माई
छुआए के छुआइल बिया साबुन लगोइले नइखे रे माई साबुन लगावे के लगौले बिया गजगजवले नइखे रे माई गजगजावे के गजगजवले बिया दहवले नइखे रे माई यही से तो भक भक बासा पिया रे देखी ए जे तिलक चढ़ेला तिलक चला के दुल्हा सरकार अक्षत है में डाल दी दुल्हा सरकार उठी कपड़ा खोल दी है लगा देखी। के हित लोग के खियाई पैंट जब मैं खोल के जाई हित लोग के खियाई तो लगा के लग ए बात तनी खोल दी तनी ड्रेसिंग कर आराम आराम से खोल दी है जाई हां हां खड़ा होके चौका पर से हटी आई देखा पहले जूता होने धदी मोजा बबुआ हो अब जान है की है ई तो टेलर हो बाबा के बियाह के हां अभी खाली नचनिया रहता रोवा लगल 30 मिनट बैठ दियो अतने में मजा आ जाई महाराज अब देखी है हेकर हटा दे तनी बाग होने को दो भाई कलसल से हटा दिया अब देखी कि तिलक नेहरू ला तिलक चढ़ा ले लेबा हां आ तिलक चढ़ा लगे बा तिलक नेहरू लोग खाना खाए बैठल बा आहा यहूदी मजा बा गाड़ी होला नु आहा आ का होला अरे तो सावन मासे समधि का हे नाइले सावन मासे समधि का हे नाइले भगवान के अधिकारी जी भगवान के अधिकारी जी दुल्हा तो सावन मास समधि काहे नाइले आइले धनवन के अधिकारी जी ली 500 हां हमरा बारे में सोचो सही है दुल्हा तनी खड़ा होकर वो नाच दी अब बताई वीडियो में लोग बता अब मेहरारू वीडियो देखी तो कोई गरीब भाई अरे भाई कोई के बताई ना रउवा कहतन कि होइए पैसा मिलल बा हां और ढलवहिया कहतन कि ली 500 ली 500 ली 500 ली 500 500 बुझता इनका दादा के ई घर से। पंसाही कौना सौतीन के देके आइल बनी हां कोनो जवाब रही चाची हई देखी सावन मासे समधि काहे ना आइले आइले आ धनवन के अधिकारी जी आहा। अगर देखा अरे तो अरे चिउरा फटो करौरा थारी में परोसबा चिउरा फटो करौरा थारी में परोसबा मुसरा घासो रौरा हो ए जी मुसरा घासो रौरा हो ए जी तो के ना कहनी हैं? ई तो के ना कहनी भाई दी हिताऊ के अरे कटहर के कोवा रउआ रौरा थारी में परोसबा कबरौरा गारी है बबुआ हां इहे तिलक चढ़ल बवे चढ़ गए आ जानिए कि तिलक चढ़ला के बाद हाँ। तिलक नेहरू लो अपना घरे गइल बा हां बेटिया के घरे मारो मटकोड़ के विधि होता मारो छवाता हां आ बेटा की हां खूब छवाता ए राम भई रहे अच्छा अठजाम के खूब छवाता सही बात बा हां भाई देखी ना अब जब बेटी के मारो छवाला हमनी की चाची हाँ तो भाई भाई लो रुआ सब मारो के बांस काटे जात होखो हां केहू के बेटी बहिन के अगर विवाह होत होखे हां हमनी के बड़ा हुलस के साथे दाब हसुआ जोन दाब टांगी आरी जोन मिलेला आदमी लेके जाला बांस काटेला कान पला देला एगो बाबूजी को दिए कि बाबू बसवारी में से एगो बांस खींचे के बा हां तो लड़का कहे कि हमेशा बौराइले रहलो हां अभी बरखा के मौसम में ना भन तारा खूब छवावे बेचन बा अरे लेकिन देखिए अगर केहू के बेटी बहन के बियाह होत होखे हां हमने किया के भाई होई सब भाई हमर मिल के हाँ। आ सभे के हुलस के बांस काटे खाती जाला हां आ देखी जब बांस काटे जाला ओह मेरा माई बहन लोग कितना सुंदर गीत गावेला ए बबुआ हां अरे कि उतरत अरे कति कमाए बाबा हो चढ़त अगहन मा हां अरे कि उतरत अरे कति कमाए बाबा हो चढ़त अगहन मा
भाई ध्यान दी मोबाइल ले बड़का भैया माय डियर थोड़ा सा आप ध्यान नहीं दीजिएगा हमको मजा नहीं आएगा चारों पासावा बड़ी हो ये भैया हो चारों चारों रे को एक बसवा बड़ी हो ये भाई हो बेदिया के होगी मारो के पास गड़ाला उन्हें बेटा के द्वार पर का होता है चमार भाई मानर लेके पहुंच गिल बारे मानर सखी लोग आवता कि के कारा तू बरिया बाजन एक बाजे बाजी रहेला छोड़ा सहे बाजी रहेला छोड़ा तो राजा दशरथ रैया दुबरिया बाजन एक बाजे बाजी रहेला छोड़ा सहे बाजी रहेला छोड़ा सहे भाई देखी चाचा ए जे एगो बड़ी गढ़ुअन सवाल भाई हतरा लोग जगल बन चमार भाई ढोलक लेके आवेले मानर लेके आवेले केहू विद्वान में से खड़ा होके हमरा के बताई कि सबसे पहले चमारे भाई के मानर के पूजा काहे रोजन तो नहीं चाची ई बात राउरे हो लेकिन रुआ पता नहीं खे ना ऐसन ऐसन लीलगणास से भेंट होई कहां बताई है ना ई खाली हमरा कमर पर हमर नाच देखत रहे गीतों गौनैया देखो नाचे कूदे तुरे तान से करे दुनिया राखे मान तू अस्थिर होकर गई 22 महीना में 3 दिन चलत रहा महीना में 23 दिन चलत नहीं काहे पसेना के पैसा लीले सर मालिक बनौले बनी 10 रुपए के रोग हई गाड़ी हई कपड़ा ये शरीर के अगर खून निकाल के देखे तो खून में जितना एनर्जी मिली सब राउर पैसा है राउर धन सब लोग के ह हम कोनो इंजीनियरिंग कइले बनी डॉक्टर हई ना कलेक्टर हई ना खाली भीख मांगिले हम मान लो सही बात बा कोनो दूर आए नहीं के भैया रउआ एकरा के भीख अरे महाराज अगर मालिक से हम का कहनी है कि गवैया के मालिक सुनवैया होले और वो मालिक होई मालिक के अगर 10 रुपया भीख समझ के देले बनी तो भीख थोड़े हो रउआ अपन भीख रउआ खातिर भीख बा हमरा खातिर तो बबुआ के दुलार हो प्यार हो मिठाई खाए के पैसा यानी कहे के मतलब रउआ स्टैंडर्ड भीख मांगा बानी बिल्कुल सही बात कहलो हो स्टैंडर्ड ना रहती तो तहार दुआर तहार माइक तहार चौकी तहार कुर्सी तहार खाना इनकर मेहरारू तहार समाज बस तई का हो प्रेम हो काहे न पसंद बाबा मां के देह छुई पूरा कुर्ता से पानी छुई तो काहे रुपया इराउ सबका आशीर्वाद हो बाघ भाई ई तो हमरा बाघ भाई के इतना प्रेम बावे कि कबो कबो हमरा के याद कर लेकिन रुआ सब के सेवा करे के मौका मिलल ना तो कोनो भुइया भोपाल फोन करे तो उतना में मिथुन पड़े तो नहीं अरे वो रेंज देख के बुझत हम कि क्वालिटी देखे में तो रेंज रुआ पता लग जाई कितना रेंज हो लेकिन बाघवा भैया के बड़ा मानी काहे मानी ले काहे एकरा पर शेर कबो भाभी हमरा के अपन एकदम सहोदर देवर माने खूब चुतरी पथरी खियावे ऐसे तू बाघ बनो रह यार तारा के देखी लेनु दिल दरिया हो जाला आई लव यू टू ई सरवा के ए महाराज होई देखी कहां रहनी है सब बाबू हमनी हां बजने के बाजी हम देखी मानर काहे पूजाला जौना बेरा भाई हमनी के जन्म हले जान ली एह बेरा जवानी में हो सकता कि पुरान होखे त ये कोनो बूढ़ा के गइल रहे देखे द्वार पर बैठल रहे आ कोनो लइके आके पूछ दे कि बाबा ए बेरा भाई बन तो कोई बाबा बने के बनू दादा बने के बनू उतना झूले के पड़ी हो से बेसी झूले के पड़ी ए बेरा आवत तनी जवानी चढ़ल बावे ए बेरा जवानी में तो जाके कह देम कि हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे सब दिना यही ना कहाई सारा चौकट के वाली घर गई रही
लाठी धक जाए हाँ फलाना मां फलनवा तने हम तो हम एगो जकात जकान आओ हमरा का हम जानत नहीं हाँ होले लाम होले लाम होले लाम होले लाम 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 होले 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 केतना होले केतना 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 होले हो जाता ना सको उतना ओबर है देखी मजाक नहीं खे अच्छा चाची सही बात बा कि ना हई 32 गो दांत जले बनबा तले हरे राम कहाता हरे कृष्णा कहाता ओबरे कितना कहाई और कहे कि होले केतना कितना जितना चाहबो उतना होली काहे हो जाता हरि से तारा प्रेम रहे हरि से प्रेम निखे रउवा 365 दिन भाई है सारा जितना हमार भाई बरस रउवा से कहतनी सब केहू से 365 दिन घरे खाए के बा कमाए के बा सूत जाए के बा इबरा होई प्रेम काहे चलता आज अगर हुआ भगवान के विवाह बैठ के सुनतनी हम नहीं कहत वेद पुराण कहत हवे हमनी हिंदू हई सो सनातन धर्म में 4 गो वेद 6 शास्त्र 18 गो पुराण कहत हवे कि पूरे जीवन काल में जो एक बार भगवान का विवाह हृदय तल से सुन लेता है उसका भवसागर से पार उतर जाता है 2 मिनट समय दी कलयुग में भगवान दर्शन सतयुग में भगवान दर्शन देहनी द्वापर में देहनी त्रेता में देहनी जब कलयुग के बारी आई तब पूछल गेल कि हे प्रभु अरे वो तो कलयुग में दर्शन नहीं देख तो मनुष्य के तरन तारण केंग होई ओकरा भगवान कहनी कि कलयुग केवल नाम आधारा आ सुमिरी सुमिरी नर उतरहु पारा कलयुग में भगवान के नाम के जे सुन ली कह दी पार उतर जी बबुआ हो मानर काहे पूजा ला बात होई जबा जब हमनी के जन्म होला चाची हाँ महतारी जब बेटा अथवा बेटी के जन्म देले हाँ एक बार में भाई हमनी के शरीर के सारा हड्डी टूट जाओ जितना दर्द होई उतना दर्द एगो महतारी के अपना लाल के जन्म देवे में होला ई हम ना एकरा के विज्ञान कहत हवे जब महतारी बबुआ के अपना सोयरी में जन्म देले चमैन आवेली आ चमैन आके सोयरी के नरक के साफ करेली जबले महतारी सोयरी में रहेली सारा क्रियाक्रम सोयरिये में होला चमैन ओकरा के साफ करेले महतारी ओकरा क्रिया खाले कि जा ढगइन आज तू हमरा बबुआ अथवा बबुनी के जन्म पर हमर नरक साफ कइले बारू ई हम आज क्रिया खतनी कि हम सबसे बेसी महतारी कम खुश होले जब बेटा बेटी के बियाह होला तो खुश होले तो पहले कि जा ढगइन जा चमैन सबसे ज्यादा हम जहिया खुश हो खो भैया सबसे पहले तोहरे बाजा बाजी तो एहू जा चमैन आ गइल बाड़ी एहू जा चमैन टी-शर्ट पहन के अच्छा देखी ना जा हालांकि इतना भाई लोग बैठल बा चमार भाई के मानर के पूजे रात भर में बेचारा के कहीं गुन्ने गावेला हां ढोलक लगे जा चाची कम से कम नेग कुछ दियाए के चाहिए इहे बबुआ सखी लो माटी कोड़े जाए खातिर तैयार बा अच्छा मार भाई से कहत लो कैसे अरे तब बजाव अरे तब बजाव भैया चमारा बजाओ सहानाई ई तारा कावना खानदान के बाजा है जाई लेगो मुंह में खा ले बड़े नेग लगता हुआ रहुआ अपना हाथ दी हम कहे 20 रुपया में मानल पूजा ओतना में तो महाराज एक मगतारियो ना मिली अरे तो महाराज वो हां देखी ना अरे काहे टेंशन ले बनी साड़ी मिलत हवे हां बकरा सिंदूर ले एगो फ्रूटी 8 PM के दाम हो जाओ हां हां चमैन के देखी अब इनकर मेहरारू के बारी ना तो नाक पर से पिठास पले टिकवा देती अपना हाथे दी आ भाखरा से टिक दी तनी इनका के लीलार पर ना ना के ना टिकल ना जा तनी टिक दी ना वहां के बाजा टिकी ना ना हां तनी लगा दी तनी घूमी है और पीठ टिका जा आई देखी तो अरे अब ना बजइबे तो बजइबे कहिया अपना मौगी से दर्शन करइबे कहिया तो रोजो रोजो चमारा रे कोड़ेला दुआर रोजो रोजो चमारा रे कोड़ेला दुआर मानर ले
बाजाव भैया चामारा ठीक तनी से टीका टीका लगा दी खाली टीका लगाई बढ़िया से कैमरा लगा दी बढ़िया। हटाई ना हां खाली टीका बस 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 उतने हां बस हो गया खाली पुजवाई बू अब नेक दी हके साड़ी ले बनी अब पैसा नगद ना दे हमें पैसा बा 20 अरे वो बन रही चली बैठी आहा परस तो अब नु फूलल बा हाँ अब नहीं ना, मजा ना, बजाओ भैया अबा बहुत सुंदर बजाई इस श्रद्धा के जय जयकार बाबा बुआ हो हाँ आउला आउला रह दी अब यह जाने कि सखी लो मानर पूज के चल जाला कहवा कहाँ गांव के सिवान पर जाके अच्छा एगो कूड़ खेत यानी कि प्रति खेत जहाँ हर और ना लगे हाँ एगो बूढ़ी फुआ चाहे बहिन फुआ अथवा बहिन एगो गुड़ही खोन देली हाँ। आ गुड़हिया खोन के हाँ। आ गुड़हिया में एक लोटा पानी हाँ एगो पान के पत्ता हाँ। एगो कसैली हाँ। एगो रुपया हाँ। डाल के हाँ। फुआ चाहे बहिन दूल्हा के आंख मुद दी है हाँ। आ दूल्हा के आंख मुद के पूछे कि ये दूल्हा ए दूल्हा का ढूंढता रो समुंदर चुप चुप सुंदर चुप चुप सुंदर अब बताई गुड़ही में हाथ डालले बारे कहत रहे कि समुद्र समुंदर ओ दिने से पूछली कि भाग खड़ा बा समुद्र ढूंढ ए महाराज हाँ अब देखी कि यह सखी लो जब उन्हें से जब माटी कूड़ा जला तो बहिन अब फुआ माटी कुड़ाई के नेक मांगेली हाँ का मांगेली नेक हम एगो ना छोड़े आ नेक मांगेली जो सखी लो गावेला का हाँ प्रदीप भैया हाँ अरे तो रुपया दे दो पैसा दे दो आ पायल दे दो ए भैया रुपया दे दो पैसा दे दो या पायल दे दो ए भैया अजय भैया अरीना दीदिया कोनो बात नहीं गोपाल गाड़ी हो जगाई रुपया दे दो पैसा दे दो अब पायल दे दो ए भैया भैया ए भैया माटी के घोड़ौनी में एप्पल मोबाइल दे दो भैया तो ना मोबाइल ना दो माटी के घोड़ौनी में एगो मोबाइल दे दो ए भैया लेकिन जकरता मालिक लोग सुतल में बताई नेग पर डेग खड़ा रहे के चाहिए बियाह के मने न होला जी लयदारी से मजा कम में बा ना अच्छा जितना लोबाए में से एको आदमी कम भइल बा ना सुबेरे 6 बजे मिथुन में बगावत रही एक आदमी ना जाई काहे क्वालिटी चाहिए घमंडे हमरा ना प्रेम से अच्छा लगी बैठ के सुनी हां सही देखो बात बा। औगे बात कहले बारे तो जाई रे भाई भाई देखी, सिला जितना लोगों का गौनई सुन के गइल बानू उ कोलो जनरल डिब्बा के सवारी रहलो आ हई जितना लोग बैठल बा एसी के सवारी हो ई लोग कहां ले जाई पता बा कहाँ ले? जहां ले एक्सप्रेस जाई तहाँ तहां ले मैं सवारी जाई ली तले गोडी टूटली 500 500 ली 500 लेके आई चाचा 500 ए महाराज हाँ अब देखी ना चाची यह नेग लेके नेग लेहला के बाद ओने से चलला सब है 3 गो गोल बनेला ए भाई ओहो 3 गो गोल झूमर होला झूमर हाँ होला नो ये हाँ आ झूमर कैसे होला रे कैसे पहले झूमर होला है पुरनिया काकी लोग के हाँ कैसे का बोले लो ए बाघा ए बागा अरे भैया मार मुध के हमार भतार तो नतिए जाके कलकत्ता में तेलहाटा में रहता हाँ सखिलो झूमर गावेला पहले सबसे पहले पुरनिया काकी लोग गावेला कैसे हां जी ओ माय गॉड ओ यास क्यों देते हैं 500 का नोट दीजिए ना आहा तो 300 लीजिए ना आप दीजिए ना आप लीजिए ना पैसा पैसा बहुत थोड़ी कम जाए भैया
भाभी से दिलवा दीजिए ना एक बार पैसा पैसा बहुत नहीं बबुआ हो पुरनिया का किलो का वाला है चाची कैसे तू लोग पैसा का वाला बबुओ अरे तो कार्तिक को महीना भाडू मोरिया के मेला भाडू लेल पड़ेला कार्तिक को महीना भाडू मोरिया के मेला भाडू लेल पड़ेला के झुलुफिया हुलेल करेला प्रभु के झुलुफिया हुलेल करेला अब ने बुढ़ियो का किलो गावेला नु हां चले जवान की चलेली स ए हटा तू जौना के बियाह भइला हो गई रहला 10-12 साल हां उ अगली से कहली से कि ई अम्मा जी ए हमारी कनी के घूंघट देखी हेज वाले रहेला हां बुझली के खाली टिकुली तो पाइल बा बस रहला नु खाली टिकुली तो पाइल बा आहुआ के कहली से बाबू हां हुआ के कहली से कि ई अम्मा जी ए हमारी मार मुझे कि रे आपको तो बिल्कुल झूमर गाने नहीं आ रहा है नहीं अब मझली जाके कहले कि ये दीदी जी ए दीदी जी देखिए ना देवर जी का शादी है हाय आमा जी तो एकदम खाके झूमर गा रही हैं हां चलिए ना हम दोनों मिलके बैठाते हैं बैठाते हैं देखिए मौगा से कह दे हां मौगा सरवा से कह दे कि अगर मर्द के रोल कह दो हां मोछ ईठली हां मौगा से कहे कि मर्द के रोल करे के बघा हां उ ही मोछ ईठली है हां सीना फुला ली हां देखे में लगी कि मर्दे हो हां आज जहां कह दे कि तनी इधर आइए तो मर्द जी आइए। हेंगा चिन्हा जाए कि साफ छकवे ह शादी पिछवा है साफ लेकिन सुनी मर्द से अगर कह दी कि मौगा के रोल करे के बा हां 5 मिनट में मौगा के फिर 2 मिनट में मर्दा दी हां उहे बात अकिना हैं ई तो ध्यान दे का कहले बानी अब हम दुगोला बनई की दुगोला का वेला एक तरह हइले नहीं की ना दुगोला का खातिर बघा यार लेबल देख के बांधा करो ब्यास हां अरे बागाज फंस गइल बारे बांध के का करसी हो माने लेबल चिन्ह अगर हमरा लेबल के कोनो कलाकार बनल रहत त एबरा अकेले नानु हां है करे पड़ी माने तो 30 मिनट गा के देले रहती तब ले साग कुर्सी लाले लाल भरी माल खेत के बाबा बोले आधा रास्ता में रह हां ए महाराज अब देखी कि मझिले कहले से कि अम्मा जी ए अम्मा जी मार मुझे फटिए ना देखिए ना हम झूमर गाते हैं गाइए ना आ दूगो मिल के गावेली से कैसे भाई कैसे गावेली से कैसे बाबूआ कैसे भैया ए बाबूआ भैया अरे तो ऊपर से बामावा गिर गइले एन हो अरे तो ऊपर से बामावा गिर गइले जी ऊपर से बामावा गिर गइले जी का भइल अरे तो हमरा भातारा के गोड़ावा टूट गइले हमरा राजा जी के गोड़ावा टूट गइल अब एगो त्यादी नी कोढ़ले बारी हां तले एगो त्यादी ले कि हो रे छोट की हां अरे टूट गइले ठीक भइले टूट गइले ठीक भइले इकर एने ओने घूमल छूट गइले एने ओने घूमल छूट गइले अब मझली गावत रही सब तले आ जाला पारी कौना के ठनिया चवनिया जन साल 2 साल पहले बियाह भेल बा हां कनी के घूंघट त हे जाले हां तू कहली से अब तू कहली से ये दीदी जी पूछू कहिए तो एगो बात कहे क्या कहे आप लोगों को तो बिल्कुल झूमर नहीं गाने आता है नहीं हमारा गांव में तो हम लोग झूमर गाते हैं लोग का सुन के सफा मियाज कांचा हो जाता है आओ लोग कैसे गावेला है भाई अरे तो कहिए दिहल दाल भात अरे तो कहिए दिहल चटनी मार बुझे कि होई नतिया कितना काटा हता कोता रे हां तो साहब मिजाज खराब कर दिया हो बुझाता कि हमरा काट के भाग जाई अरे त कहिया दिहल दाल भात अरे त कहिया दिहल चटनी अरे त कहिया दिहल हरिहर मिर्चा कच देना कोटनी तो बाप रे बाप राते मुंह से बचनी बाप रे बाप राते मुंह से बचनी
तले गवारी आइल बिया जना के 6 महीना बियाह भेल भइल हां ऊ का कहते कि ए दीदी जी ए दीदी जी अरे कि हई सासू दी हली दाल भात हौ ननदिया देल बिया चटनी चाटो आ देवरा हई नदिया देवरा दिहल हरिहर मरचा कोच देना कोटनी तो बाप रे बाप रे मुंह से बटनी कि बोलम जी ओइसन चटकन मरुअन रतुआ गाल में उहे बोलम में है ना जी अरे कि पिया जी ओइसन चटकन मरुअन रतुआ गाल में का भवे अरे तो सट गोहिनी देवाल में ना ओइसन चटकन मरुअन रतुआ गाल में सट गोहिनी देवाल में ना झूमर गावत सभे आवेला ओइला के बाद चाउर छटाला जी चाउर छटाला आओ मास्टर चाउर छट दिया लौरा दिया यही से लेके धइनी हो एकदम मास्टर का दिमाग चलत रहला तो कहां बा आ बाबू का नाम है बबुआ के सनोज वाह चाउर छाटू ए नौआ चाउर छाटू सनोज के बहिना के ओखरी में चाउर छाटू सनोज के बहिना के ओखरी में चाउर छाटू और बा अरे तो छाटो तानी ए छाटो तानी छाटतानी ए छाटतानी हिंका बहिना के ओखरी में छाटतानी बहिना के ओखरी में छाटतानी चाउर छटाला चाउर छटैला के बाद का होला बड़ी सुंदर नेग आवेला रामचर भाई के चौका पर बैठा करके आ हरदी चढ़ता तो देखी हतना लोग जागल बा रात कितना आदमी हरदी चढ़ौले रहे बबुओ 51 आदमी 51-52 आदमी चढ़ौले रहे है मिला जुला के उतने लोग बा हम चाहब कि भगवान के हरदी हो सब कोई के हाजिरी लगावे के तो सब केहू के अपन अपन हाजिरी लगावे के चाहिए एक ना बबुआ 51 आदमी ना होई तो 51 आदमी ना होई तो 31 आदमी ओहू से कम 21 ओहू से कम 11 ओहू से कम 5 ओहू से कम या 5 आदमी से थोड़ा कम लोग होता बुझता है में तारा दादा के पूंजी लागल बा हां माने तू आंधर अंधरात रहो कि आंधर हो रतिया में हो बताई जाए हाथना लोग बैठल भाई अभी 5 आदमी के देखता हां बबुआ हो भैया हो ए महाराज यह रामचर भाई के हरदी चढ़त बबुआ हां आ देखी कितना सुंदर भाव लागत में एमे से हमरा बुझाता कि मोटा मोटी 2-4 आदमी के छोड़ के सभे केहू के कोप न कोप हरदी चढ़ावे के सौभाग्य प्राप्त भइल हुई ना जी माता बहन तो पक्का चढ़ौल ही हो हरदी ना जी बबुआ हो भैया हो कि सुन के कोटोरिया में काचा हरदिया है सुन के कोटोरिया में काचा हरदिया है नाउन आंगनमा लिहल खाड़ हे आहे हे आहे नाउन आंगनमा लिहल खाड़ हे आहे देखी पहिलका हरदी ओह व्यक्ति के चढ़ावे के चाही जे पूजा पर बैठल रख जे भी बैठल के बैठल पूजा पर
हालांकि वहां के जागे के चाहिए। पहिलका हरदी वो व्यक्ति के नाम से चढ़े के चाहिए। का नाम है भैया के? का नाम हुआ? संतोष भगत जी। पूजा पर अपने के बैठे रहनी हो। पहिला हरदिया संतोष भगत जी चढ़ावत बानी। भगत जी सुनी है ना? भगत जी भगवान के हरदी रुआ नाम से चढ़ी कि ना चढ़ी? समय के अभाव बा। पहिला हरदिया संतोष भगत जी चढ़ावत बानी। ए जी दूसर का हल्दी, तीसर का, चौथ का, पांचवा कहाँ बस लोग भाई? क्यों नहीं खे? हरदी नहीं खे चढ़ावे के? चली दूसरा हल्दी नाम बताई ना। राव नाम का हो? देवेंद्र, रंजय, ली पैसा ली बबुआ हो। दूसरा हो रदिया बाघा भाई चढ़ावत बारे। अच्छा चली। पहिल का हल्दी संतोष भगत जी, दूसर का हल्दी बाघा भाई, तीसर का हल्दी हमार सुरेंद्र भैया, तीने को चढ़ी। चौथा हल्दी का नाम हो? रोहित भैया की तरफ से चौथा हल्दी बा। पांचवा हल्दी का नाम हो? पवन। पवन भैया की तरफ से छठा हल्दी। मुन्ना भैया की तरफ से छवे को चढ़ल महाराज कि कैसो को ना होई। चली सतवा हो का नाम भैया के? सतवा हो रतिया रंबा पूछ चढ़ावत बानी। हो गई। चलो बाबू कोनो बात नहीं है, कहे के बाद ए हरदी दूसर बगुना आगर देहु न सुरतिया बढ़ा। हरदी दूसर बगुना आगर देहु न सुरतिया बढ़ा। रामचंद्र बाई के हल्दी चढ़ल बा। हल्दी चढ़ैला के बाद रात में पितर ने उताइल बा। पितरों ने उताला, पितरों ने बद्दी है। अरे तो सरग में बसीले ठे कोइता के बाबा उनहु के नेवतीले। तो सरग में बसीले मोर पुंदेव बाबा उनहु के नेवतीले। वही में पुरनिया काकी के अगर नेवते खाते बैठा देतो। बसीले चानरमा बाबा उनहु के नेवतीले। अरे सरग में बसीले झलवहिया के दादा उनहु के नेवतीले। बुढ़ी पहले बीड़ी मारो। अच्छा एंगा होला कि ना? ये दोनों भाव में नेवतला कि ना? रउआ लोगन से कौन बा? ई कब होई? रात रात भर भैया सुतल नहीं की, खाली नेक सुने खाती करना काम न करना है जी। है? वर्क है। चली दैट्स माय जॉब। कर्म प्रधान विश्व करी रखा। जो कर्म करते हैं उसको विधि पूर्वक निर्वहन कीजिए, यही आपकी संस्कृति सिखलाती है। पितर ने उताला बिहान भैला पोखरा खोनाला खोनाला नु। अरे तके कर पोखरा खोनावल घाट बनावल हे। अरे माई के कर
भरीले कहारो चारो दुल्हा नहावन हो लहे तो राजा दशरथ जी के पोखरा खोनावल घाट बनावल है अरे माई सुमित्रा मैया के कोया मैया कौशल्यावनी के भरीले कहारो चारो दुल्हा नहावन हो लहे पौरवत छीले के बाद नहवावन करा के ना जी राई जवाई उछाला बबुआ राई जवाई अरे तो राई जवाई आमावई छे राई जवाई आमावई छे देखी हो रे कोई नजर न लागे देखी हो रे कोई नजर न लागे राई जवाई उछाला ना जी तीनों रानी मिल के डाला सजावेली जोड़ा पहिया के बारात पलायन करावल जाला बुझी की बारात दुआरी लागत तवे हम कहब कि इमली उमली घोट के बारात रथ निकलत तवे हम कहब कि भगवान के बारात लागत त तनी लोग कुछ बजा दो हां नचनिया बजनिया रेडी हो जाओ लौंडा के लेके बजाओ भाग गइल बा आ देखो लौंडा नाचे खातिर रेडी हां बाहर चलो सर सोनालो पूरा से ओइले सो दरिया भैया ओइले सोनावा के हार है ये सोनावा पहिरेले दुल्हा रामचंद्र दुल्हा पहिरी चलेले ससुरार है पार्टी है जी यह प्रदीप ड्रामा पार्टी एंड बैंड पार्टी अच्छा प्रदीप ड्रामा पार्टी एंड बैंड को पार्टी जिसके प्रोपराइटर है जगदेव अच्छा देखी हाथ ना लो बैठल बा एगो बात दोनों हाथ जोड़ के कहे हां नचनिया बजनिया के परीक्षावन दे दी लोगन परछावन मंगाई ना तो नचनिया बजनिया बड़ी छछरा जात होले हां साचो नचनिया बजनिया कहिए से कि काले सिकटिया गांव में गरनी सो हां के ऊपर छावन ना देलो हां हम राय से कहतनी हां निमन से ई केहू से निमन से ना कहिए सरंगा सबे बात बुझतनी बुझता नहीं केगो ऐसे नहीं हो रहा बा कि होय है गिन के लवंडा का लेके लौंडा के लेके चांद के पार से साथे लौंडा के साथे चांद के पार ले जाके चांद के पार से तारा तोड़ के लेके आके हां हां दियाई न भैया दिवाई अरे भाई इतना मेहनत बताई आप दुगोला बने मेहनत इतना करत लो अब परीक्षावन नचनिया बजनिया के आवे रात भर में एगो नेगवे बा परीक्षावन वो छछरा जाता आवता भैया अच्छा बा गिना तवे रति- ठीक बावत बबुआ हो रतिये सब हमनी के 500 मिल रहे अच्छा जहां जैसन तहां तैसन बबुआ आ ना अब यह देखी कि दुआरी बरात लागत तवे ना मिले पैसा तो बरात कैसा जहां जैसन कहत कि जहां जैसन तहां तैसन हां आ ना मिले परीक्षावन तो बरात कैसन तब देखी तो शुरू कइले बारा से कहे के कि लेहुना अरे जनक पापा धोतिया हाथे पान के बीड़ा अब साज बज से लो आई कन्यादान करके चलो बबुआ हमनी के लास्टे पर झाड़ी चलता हां गा के भाई ओकर बंद करिए
हाँ तना में तो महाराज अच्छा ये हमार हो बाप रे देखी तो लौंडा के 10 रुपए बढ़ा देले बनी जी हाँ तो लौंडा पोछो छिलवावा चीत पर नहीं खचर हो हां पोछवा अच्छा चलो कोनो बात नहीं तारा चीज को हम नहीं खींचड़ हो हाँ तो हमरा बाबू के चीत पर चढ़वा तो चांद पर परजा दिए तार बाबू चांद पर ले जाई है हाँ वही जैसे हम चाहते हैं कि चांद पर हमरा के ले जा स्टील के उनका के मंगल ग्रह पर ले जा अच्छा बबुआ हो अरे तले हुना अरे जनक पापा धोतिया हाथे पान के बीड़ा करुणा समधि या सती नती सिर आज नवाई ये बबुआ जे सिर को बहुन नोबल से हो बेटी नवाई जे सिर को बहुन नोबल से हो बेटी नवाई देहन हम मिस्टेक हो जाला बेटी हो से जान की बेटी कारण सिर आज नवाई द्वार पूजा भइल बा रुक जा बाबू हमनी के लास्ट पे झड़ी चलता समय आराम से रहो भाई माई बहन लोग बैठल बा हमनी के कन्यादान का के दे दिए बबुआ हो हमनी के हमार लास्ट पे झड़ी भाई हम अपन साथी गा रहल बनी अब आप माता बहन सब बैठल बनी तो विधवत गावत नहीं ना तो 5 मिनट में बियाह हो रहा जाला भाई हमारा आधा घंटा में ना उड़वा देते बबुआ हो अब देखी की है द्वार पूजा भइल बा धुरकच के पानी आवेला तो दुल्हन के नहवावन होला एह बरा धुरकच के पानी ले आवे खाती हई ही तो चल जाता रे मान ली की अयो सारे चल जाई है इहो सार चल जाई है इहो सार हम गाड़ी माने सार रही तो इहो सार चल जाई हां यो सार अब देखी कि धुरकच के पानी पहले के समय में जानता नहीं के जात रहलो हई सार ना जाई है इनकर दीदी आ जाई है पहले सखी सहेली से भेजात रहलो धुरकच के पानी ले आवे आ जनवासा में बारात टिको रही आ 5 जानी दुल्हन के सखी लो जाई आ जा करके धुरकच के पानी राजा से ली लो अनेक मांगी लो धुरकच के पानी के आ गावेला लो कैसे है देखी अरे तो धुरकच के निशानी दे द मोरे राजा धुरकच के निशानी दे द मोरे राजा अब मजाक करी लो समझी से मजाक करी लो कही लो का धुरकच निशानी अपना बहिना के दे दो धुरकच निशानी अपना दीदी आके दे दो काय खाती कोनो गलती काम ना हुई भरावे खातिर पानी दे दो मोरे राजा भरावे खातिर पानी दे दो मोरे राजा धुरकच के पानी आवेला चारों दुल्हन के नहवावन होता अरे तो साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी से नहा लो बेटी जाना ससुराल है जल्दी से नहा लो बेटी जाना ससुराल है बेंजू वाला कहत रे कि अरे माई बोले बोले मुंगा बापर तू है रे मयो अरे माई बोले बोले मुंगा बापर तू है रे मयो अरे माई के कर बबुनी भिजत है रे मयो अनेको गाना बा अरे तो नई खे मिलत लोटवा ये आमा अरे नइखे मिलत सो बजावो मत प्लेन में ले लो अरे नइखे मिलत सो बुनी तो कैसे के न होई है हो आमा तोहर
तोहारी हो बोने ओही जा बाटे लुटवाए आमा ओही जा बाटे सो बोनिया अरे ओही से न होई है हो आमा तोहारी हो बोनिया दुल्हन के नहवावन होला भसुर सभे मड़वा में आइले आ गइले बबुआ हो भैया हो चलती में एगो गीत रही बबुआ आ सखी लगावेला कैसे कैसे अब तो नाना प्रकार के गीत पहले होत रहला कि तू तारा भैया से अब भसुरा ने छेड़ मारा छेड़ मारा अरे टिका वाले ओइला भसुर डिबिया में मुन के आ खोली के देखावा ना तो गाड़ी दे हम हम चोर के गाड़ी दे हम चोर के ताहर बहिना ले हम बीन के आ खोल के देखावा ना तो गाड़ी दे हम चोर के नाना प्रकार के गीत कि सखी रे फूल बरसाओ आंगन में भसुर जियाए हैं आंगन में भसुर जियाए हैं गाना के और बा भसुर जी की घनी लाली दिखे मेरे प्यार भसुर में भसुर जी की घनी लाली दिखे मेरे प्यार भसुर में एकरा बाद बनवेत के बाद सीधे कन्यादान बा सिंदूर दान बा शांति बैठे के बाद कहे के बाद सखी रे